मान करता सोडा स्वर्गादी पृथ्वीच्या रुसारात तुम्ही स्वत मानता Jesu Cristo secolo tantuar maritam solmolo tani kos moron sosne takani kilo to median lochom salo ani bapaच्या उजव्यात बसला या आमच्या समयात तुम्ही स्वत मानता O Italy या देशांतलो एक tornato 2019 या वर्सा 17 वर्सांची पिराये ताका इटलीचो सगळ्याहून सोबीत सुंदर दाखलावन इनाम मेळ्ळो. He was crowned the most handsome man of Italy. 17 वर्सांची पिराये. पूण नोव्हेंबरची 23 वेळ 2023 वर्सा 2023 तो padre जावन एके सेमिनारी भितर सरलो.